ਇਹ ਸਤਿਗੁਰੂ ਦਸਾਂ ਪਾਤਸ਼ਾਹੀਆਂ ਜੀ ਦੇ ਆਤਮਕ ਸਰੂਪ ਹਾਜ਼ਰ ਨਾਜ਼ਰ ਗੁਰਤਾ ਗੱਦੀ ਤੇ ਬਿਰਾਜਮਾਨ ਸਰਬ ਕਲਾ ਸਮਰੱਥ ਲੋਕ ਪਰਲੋਕ ਦੇ ਮਾਲਕ ਧੰਨ ਧੰਨ ਸ੍ਰੀ ਗੁਰੂ ਗ੍ਰੰਥ ਸਾਹਿਬ ਸੱਚੇ ਪਾਤਸ਼ਾਹ ਜੀ ਦੀ ਹਜ਼ੂਰੀ ਦੇ ਵਿੱਚ ਸਾਜ ਬੈਠੇ ਅਤਿ ਸਤਿਕਾਰਯੋਗ ਸਿੰਘ ਸਾਹਿਬ ਜਥੇਦਾਰ ਸੰਤ ਬਾਬਾ ਕੁਲਵੰਤ ਸਿੰਘ ਜੀ ਅਤਿ ਸਤਿਕਾਰਯੋਗ ਪੰਜ ਪਿਆਰੇ ਸਹਿਬਾਨ ਅਤੇ ਸਾਰੇ ਅਤਿ ਸਤਿਕਾਰਯੋਗ ਸੰਤ ਮਹਾਂਪੁਰਖ ਅਤੇ ਸਾਰੇ ਗੁਰਦੁਆਰਾ ਬੋਰਡ ਦੇ ਮੈਂਬਰ ਸਹਿਬਾਨ ਕਥਾ ਵਾਚਕ ਅਤੇ ਸਾਰੇ ਮਹਾਂਪੁਰਸ਼ ਅਤੇ ਸਾਰੀ ਗੁਰੂ ਕੀ ਸੰਗਤ ਗੱਜ ਕੇ ਫਤਿਹ ਬੁਲਾਉਣੀ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਕਿਉਂ ਜ਼ਿਆਦਾ ਟਾਈਮ ਨਹੀਂ ਲੈਣਾ, ਗੁਰੂ ਪਾਤਸ਼ਾਹ ਜੀ ਦੀ ਕਿਰਪਾ ਨਾਲ ਸੰਤ ਬਾਬਾ ਨਰਿੰਦਰ ਸਿੰਘ ਜੀ ਅਤੇ ਗੁਰੂ ਮਹਾਰਾਜ ਦੇ ਸਾਰੇ ਜਥੇਦਾਰਾਂ ਨੇ ਪੰਜਾਬ ਜਿੱਥੇ ਜਿੱਥੇ ਵੀ ਪਹਿਰਾ ਗੁਰੂ ਘਰ ਦੇ ਚੌਂਕੀਦਾਰਾਂ ਦਾ ਸਾਰਿਆਂ ਨੇ ਹਾਜ਼ਰੀ ਲਵਾਈ ਆ ਅਤੇ ਗੁਰੂ ਮਹਾਰਾਜ ਪਾਤਸ਼ਾਹ ਜੀ ਦੀ ਕਿਰਪਾ ਨਾਲ ਐਤਕੀ ਜਿਹੜਾ ਮਹਾਂਪੁਰਸ਼ਾਂ ਜੀ ਬਰਸੀ ਦਾ ਦਿਹਾੜਾ ਅਤੇ ਗੁਰੂ ਪਾਤਸ਼ਾਹ ਜੀ ਦੀ ਕਿਰਪਾ ਨਾਲ ਸੰਤ ਬਾਬਾ ਨਿਧਾਨ ਸਿੰਘ ਜੀ, ਸੰਤ ਬਾਬਾ ਹਰਨਾਮ ਸਿੰਘ ਜੀ, ਸੰਤ ਬਾਬਾ ਆਤਮਾ ਸਿੰਘ ਜੀ ਮੋਨੀ, ਸੰਤ ਬਾਬਾ ਸ਼ੀਸ਼ਾ ਸਿੰਘ ਜੀ, ਚੌ ਮਹਾਂਪੁਰਖਾਂ ਦੀ ਬਰਸੀ ਦਾ ਦਿਹਾੜਾ ਪਿਛਲੇ ਸਾਲ ਤੇ ਉੱਤੇ ਦਰਬਾਰ ਦੇ ਵਿੱਚ ਮਨਾਇਆ ਗਿਆ ਸੀ। ਸਤਿਗੁਰਾਂ ਨੇ ਕਿਰਪਾ ਰੱਖੀ, ਐਤਕੀ ਵੀ ਗੁਰਮਤਾ ਕਰਕੇ ਸਿੰਘ ਸਾਹਿਬ ਸੰਤ ਬਾਬਾ ਕੁਲਵੰਤ ਸਿੰਘ ਜੀ ਅਤੇ ਅਤਿ ਸਤਿਕਾਰਯੋਗ ਪੰਜ ਪਿਆਰੇ ਸਾਹਿਬਾਂ ਨਾਲ ਬਾਬਾ ਨਰਿੰਦਰ ਸਿੰਘ ਜੀ ਦਾਸ ਸਾਰਿਆਂ ਨੇ ਬਿਆਰ ਕੇ ਖੁੱਲ੍ਹੇ ਪੈਰ ਦੇ ਵਿੱਚ ਮਹਾਂਪੁਰਖਾਂ ਦੀ ਬਰਸੀ ਦਾ ਦਿਹਾੜਾ ਬਾਹਰ ਪੰਡਾਲ 'ਚ ਮਨਾਇਆ ਜਾਊਗਾ। ਬਹੁਤ ਵੱਡੀ ਕਿਰਪਾ ਵਰਤੀ ਆ ਸਾਰੇ ਮਹਾਂਪੁਰਸ਼ਾਂ ਦਾ। ਅਸੀਂ ਸੰਤ ਬਾਬਾ ਨਰਿੰਦਰ ਸਿੰਘ ਜੀ ਅਤੇ ਦਾਸ ਸਾਰੇ ਜਥੇਦਾਰ ਸਾਰੇ ਭਲਿਆਂ ਮਹਾਂਪੁਰਖਾਂ ਦਾ ਧੰਨਵਾਦ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦੇ ਜਿੰਨਾ ਆਪਣਾ ਆਪਣਾ ਸਾਰਿਆਂ ਨੇ ਸਮਾਂ ਕੱਢ ਕੇ ਦਾਸਾਂ ਦੀ ਬੇਨਤੀ ਪ੍ਰਵਾਨ ਕਰਕੇ ਸਾਰਿਆਂ ਨੇ ਹਾਜ਼ਰੀ ਲਵਾਈ ਆ ਅਤੇ ਬਹੁਤ ਸਤਿਗੁਰਾਂ ਦੀ ਕਿਰਪਾ ਵਰਤੀ ਆ। ਗੁਰੂ ਮਹਾਰਾਜ ਪਾਤਸ਼ਾਹ ਜੀ ਦੀਆਂ ਬਖਸ਼ਿਸ਼ਾਂ ਰਹਿਮਤਾਂ ਸਾਰੀਆਂ ਸੰਗਤਾਂ ਨੇ ਬੇਨਤੀ ਪ੍ਰਵਾਨ ਕੀਤੀ ਆ। ਸਵੇਰੇ ਅੰਮ੍ਰਿਤ ਵੇਲੇ ਵੀ ਸਿੰਘ ਸਾਹਿਬ ਸੰਤ ਬਾਬਾ ਕੁਲਵੰਤ ਸਿੰਘ ਜੀ ਵੱਲੋਂ ਅਤੇ ਅਤਿ ਸਤਿਕਾਰਯੋਗ ਪੰਜ ਪਿਆਰੇ ਸਾਹਿਬਾਨਾਂ ਵੱਲੋਂ ਨਾਮ 'ਚ ਸੰਤ ਬਾਬਾ ਨਰਿੰਦਰ ਸਿੰਘ ਜੀ ਵੱਲੋਂ ਦਾਸ ਵੱਲੋਂ ਸਾਰੇ ਜਥੇਦਾਰਾਂ ਵੱਲੋਂ ਇਹੋ ਹੀ ਗੁਰੂ ਕੀਆਂ ਸੰਗਤਾਂ ਨੂੰ ਬੇਨਤੀ ਕੀਤੀ ਜਾਂਦੀ ਆ। ਹੁਣ ਸਤਿਗੁਰਾਂ ਦੀ ਕਿਰਪਾ ਵਰਤਣ ਡਈ ਆ। ਚਲੋ ਜੋ ਸਮਾਂ ਇਹ ਸਾਰਾ ਸਤਿਗੁਰਾਂ ਦਾ ਹੁਕਮ, ਗੁਰੂ ਮਹਾਰਾਜ ਪਾਤਸ਼ਾਹ ਜੀ ਦਾ ਭਾਣਾ, ਆਹ ਜਿਹੜਾ ਸਵਾ ਸਾਲ ਨਿਕਲਿਆ, ਡੇਢ ਸਾਲ, ਜੋ ਵੀ ਸਰੀਰਕ ਕਰੋਨਾ ਬਿਮਾਰੀ ਦਾ ਦੌਰ ਚੱਲਿਆ, ਇਹ ਨਿਰੰਕਾਰ ਪਰਮੇਸ਼ਰ ਦਾ ਭਾਣਾ ਸਤ ਕਰਕੇ ਹੁਣ ਸਤਿਗੁਰਾਂ ਨੇ ਕਿਰਪਾ ਕੀਤੀ ਆ। ਮਹਾਰਾਜ ਗੁਰੂ ਕਲਗੀਧਰ ਪਾਤਸ਼ਾਹ ਜੀ ਨੇ ਸਾਰੀਆਂ ਸੰਗਤਾਂ ਨੂੰ ਖੁੱਲ੍ਹਾ ਸਮਾਂ ਬਖਸ਼ਿਆ। ਬਸ ਇਹ ਬਚਨਿਆਂ ਸਿੰਘ ਸਾਹਿਬਾਂ ਵੱਲੋਂ ਅਤੇ ਦਾਸਾਂ ਵੱਲੋਂ ਇਹ ਬੇਨਤੀ ਆ ਵੀ ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਆਪ ਜੀ ਜਿੰਨੀਆਂ ਵੀ ਸੰਗਤਾਂ ਆਈਆਂ, ਕਿਸੇ ਵੀ ਪ੍ਰਕਾਰ ਦੀ ਸਤਿਗੁਰਾਂ ਨੇ ਕੋਈ ਅੜਚਨ ਨਹੀਂ ਆਉਣ ਦਿੱਤੀ। ਪਿਛਲੇ ਸਾਲ ਵੀ ਜਿੱਦਾਂ ਕਰੋਨਾ ਦਾ ਦੌਰ ਚੱਲਿਆ ਸੀ, ਸਤਿਗੁਰਾਂ ਨੇ ਐਡੀ ਵੱਡੀ ਕਿਰਪਾ ਕੀਤੀ ਆ, ਉਹ ਨਾ ਅਸੀਂ ਸ਼ੁਕਰਾਨਾ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦੇ।
किसी भी पक्षों गुरु पातशाह जी ने इस पावन नगरी ते गुरु किया संगतां नूं किसी भी प्रकार कोई अड़चन नहीं आउण दित्ती। बहुत वड्डी कृपा वरत रही आ। हुण सारियां गुरु किया संगतां नूं इहो ही बेनती आ, बस जिस तरह हुण गुरु किया संगतां ने महापुरखां दी बरसी दे संबंध दे विच हाजरियां लवाईयां, इसे तरह जाके जो भी आ छोछे छड्डे जा रहे, इशू बनाए जा रहे आ, उत्थे जी कोरोना टेस्ट हुंदा उत्थे आ हुंदा, आप जी ने वेख ही लिया किसे भी प्रकार दी गुरु महाराज कलगीधर पातशाह अड़चन नहीं आउण दित्ती ते ना आउण ही देणगे। सतगुरां तों वड्डे दाते कौण आ? सतगुर जे वरदाता को नहीं, गुरु महाराज पातशाह वैदा सिर वैद आ। ते एहो ही बेनती आ जो महापुरखां दी बरसी दा दिहाड़ा संत बाबा निदान सिंह जी जिन्हां नूं सतगुरां ने गुरु कलगीधर पातशाह जी ने हुक्म ला के गुरु के लंगरां दी आरंभता कराई, ते गुरु पातशाह जी 1947 तक सतगुरां ने सेवा दा पहरा लिया। उन्हां तों उपरंत संत बाबा हरनाम सिंह जी 1947 तों लै के 1979 तक सतगुरां ने बहुत वड्डी सेवा महापुरखां तों लई आ। ते महापुरखां दा ना आप जी नूं बचन दस दिए, हुण सिंघ साहिबां नूं बाबा इन तों पता वा, सारे महापुरखां नूं पता, सारे नगर निवासियां नूं, गुरु की संगत नूं सारिआं नूं पता, एडा दयालु सुभाअ हुंदा सी बाबा हरनाम सिंह जी दा। जदों किसे सिंह ने कि परिवार दे जी ने चढ़ाई कर जानी ना, पता लगना ते कई रां की आ संसारक तौर ते घर रोटी नहीं बनाई जांदी सोग, महापुरखां ने टोकरी प्रसादियां दी बाटी दाल दी उन्हां दे घर भेजनी। एडा वड्डा दयालु सुभाअ सी, सारे शहर दे नाल प्यार ते निम्रता। फिर संत बाबा आत्मा सिंह जी मोनी जिन्हां दा मनवाड़ पैड़ा सी, उन्हां नूं सतगुरां ने इत्थे समां बख्शिया ते 1979 तों लै के 1983 तक संत बाबा आत्मा सिंह जी मोनी तों सतगुरां ने सेवा लई। गुरु महाराज पातशाह जी जिन्हां जिन्हां समां बख्शदे आ गुरु घर दी चाकरी आ। बाकी 1983 तों लै के 2005 तक ते गुरमुखो संत बाबा शीशा सिंह जी नूं सतगुरां ने सेवा बख्शी, जिथे बार सारे अस्थानां दीआं कार सेवा चल रहीआं सन उत्थे नाल जिथे आप जी आपां सारे बैठे आ ना, इह वी 1995 दे विच महापुरखां ने जगह खरीद के आप जी जिहड़ीआं संगतां सारे पुराने गुरु प्यारे आउण वाले ने 1983 तों पहलां ते सारे गुरु प्यारे बैठे संगत च महापुरख 1983 तों पहलां अंदर एक भी अटैच बाथरूम कमरा नहीं सी हुंदा, सारे सादे। ये सतगुरां दी कृपा नाल गुरु कलगीधर पातशाह जी दी कृपा नाल संत बाबा शीशा सिंह जी नूं सतगुरां ने चौकीदारा सेवादारी बख्शी, जिम्मेवारियां बख्शियां। ये सारी कृपा बख्शिश गुरु कलगीधर पातशाह जी दी वरती आ। बहुत सिंघ साहिबाना दा सिंघ साहिबाना दे दर्शन करके अति सत्कार योग सारे महापुरखां दे दर्शन करके, गुरु कियां संगतां दे दर्शन करके, संत बाबा नरेंद्र सिंह जी दास सारे जथेदारां ने इन्नी गुरमुखो मन नूं खुशी होई आ, ओ आप जी दे सामने बयान नहीं कर सकते। बहुत सतगुरां दी अपरापार कृपा वरती आ, ते इसे तरह कृपा वरतदी रवे। बाकी एक बेनती आ बहुत वड्डी सतगुरां दी बख्शिश, भुलण अंदर सब को अभुल गुरु करतार। ते थोड़ा जिहा होले महल्ले दे दिहाड़े ते जो भी सतगुरां दा हुक्म वरतिया वा, ਉਹ ਸਤਿਗੁਰਾਂ ਦਾ ਹੁਕਮ ਹੈ, ਜੀਵ ਅਸੀਂ ਭੁੱਲਣ ਆ ਰਹੇ ਹਾਂ। ਜੋ ਵੀ ਸਤਿਗੁਰਾਂ ਦੀ ਕਿਰਪਾ ਨਾਲ ਨੌਜਵਾਨ ਬੱਚੇ ਅੰਦਰ ਸੀ ਉਹਨਾਂ ਦੀਆਂ ਵੀ ਜਮਾਨਤਾਂ ਸਤਿਗੁਰਾਂ ਦੀ ਕਿਰਪਾ ਨਾਲ ਚੱਲੀਆਂ।
ते गुरु महाराज पातशाह कोई अड़चन नहीं आउण दिंदे। ते ए सतगुरु पातशाह कृपा करना सारी गुरु के संगत ने इन्हां की बेनतियां प्रवान करनिया वा, क्यों ज्यादा समा सिंह साहब जी का भी ते गुरु महाराज पातशाह जी की कृपा नाल इन्हें की बेनती प्रवान कर लेनी। ते हुण सिंह साहब बाबा कलवंत संत बाबा कलवंत सिंह जी उन्हां तों बाद संत बाबा नरेंद्र सिंह जी अति सत्कारयोग सिंह साहब जी का बाबा जी का पांच प्यारे साहबाना का सारे महापुरशां का सारी गुरु की संगत का धन्यवाद करनगे। इसे तरह सतगुरां की कृपा बनी रहे। इन्हें की बस हाजरी एक बेनती जरूर आ सिंह साहबाना दे बाबा जी दे चरणा च सिंह साहब संत बाबा कलवंत सिंह जी अति सत्कारयोग पांच प्यारे साहबाना दे अति सत्कारयोग सारी महापुरश जिन्हां ने हाजरियां लवाईयां सारे अगे बेनती आ सारी गुरु की संगत दे चरणा च बेनती आ महाराज श्री गुरु ग्रंथ साहिब सच्चे पातशाह कृपा रखना मेहर भरिया हथ रखना गुरु महाराज पातशाह मत तो पढ़दे पैण तो बचा के सतगुरु पातशाह सत बुद्धियां बख्श के गुरु महाराज के दर नूं सतगुरों का दर समझ के गुरु पातशाह चौकीदारे वालियां भावना बना के जिन्ना भी समा सतगुरां ने बख्शिया गुरु महाराज अपने दर घर की चाकरी करा लेना। संत बाबा नरेंद्र सिंह जी वालों भी बेनती आ दास वालों भी सारे जथेदारों वालों आप जी ने यो बेनती आ महाराज श्री गुरु ग्रंथ साहिब सच्चे पातशाह कृपा करना इसे तरह बख्शिशा बनिया रहना सतगुरां दे दारिया गुरमुखो जो भी कार्ज चलते आ सतगुरां की कृपा नाल ते अति सत्कार गुरु कियां संगतां दे सहयोग नाल बाकी ते गुरु घर दे चौकीदारे आ गुरु महाराज सच्चे पातशाह इसे तरह कृपा बनाई रखना इसे तरह बख्शिशां बनिया रहन इन्हां की बेनतियां प्रवान कर लेनिया। वाहिगुरु जी का खालसा वाहिगुरु जी की फतेह।